कि बिटियां ऐसी, बिटियां वैसी, लेकिन बिटियां ऐसी नहीं होती। बिटियां तो होती बहुत शांत। बहुत शांत। लेकिन इन जैसे आदमी, हम जैसे आदमी। और का, जे मिल जाए सो बिगड़ जाते हैं ना। अच्छा। और का, तो लिख रहे हैं कि वो है का? अरे बिटियन के दिल ना कुलबुला रहे, अरे बिटियन के दिल ना कुलबुला रहे, और लड़का खुदे ओपत के बुला रहे। बिटियन के दिल ना कुलबुला रहे, लड़का खुदे ओपत के बुला रहे। देखो भैया, जे लड़कन की बुराई कर रही। कहन लगा तो हम आज मर जाएगा, तुम्हें ते नहीं आई, आज हम बचे नहीं। जा बताओ, लड़कन लड़कन की टीम हमारे संगे है कि नहीं? हो सबरे? हाथ उठाओ। जे अपनी बुराई कर रही, कह रही बिटियन के दिल नहीं कुलबुला रहे, जे ओपत के बुला रहे। आओ, 10 बार लगाओ फोन, आ जाओ, आ जाओ। अरे बिटियां खुद लड़का पटा रही। ज्यादा झूठी कह रहे हैं। सही है कह रहे हैं। और कैसे? कैसे? अरे बिटियां खुद लड़का पटा रही, सो यही से लिपस्टिक लगा रही। खुद लड़का पटा रही, सो यही से लिपस्टिक लगा रही। हम कह रहे, बिटियन के इतने तो नाव धरे, कहन लगत वो जा रहा आइटम। क्या पटाखा है, हाँ, हाँ। क्या माल है, मतलब इतने तो नाव रखे बिटियन के। अच्छा, हमन तो आइटम, तुम नहीं धरे लड़कन के नाव? का? बाबू सोना। ज्यादा झूठी कह रहे हैं। हैं? लेकिन अच्छे तो लगत बाबू, अब कहन लगा जो पटाखा। हाँ, बताओ। हम पटाखा लग रहे हैं। पटाखा जो एक ऐसो पटाखा है, हाँ। जो बनत मायके में है, घलत सासरे में है। वो आगी भी 9 महीना में पकड़ पाओ। आज सुलगाओ, 9 महीना बाद फटाक। यही से तो कह रहे हैं। हाँ। के बेईमान ओपत ओपत कर रहे हैं यारी, बेईमान ओपत ओपत कर रहे हैं यारी। और गाना का लगत है? अरे कह रहे हैं जानेमन आए थे हमारी, कह रहे हैं जानेमन आए थे हमारी, सो जहाँ देखो, अरे जहाँ देखो अपनी चला रहे, अरे जहाँ देखो अपनी चला रहे, लड़का खुदे ओपत के बुला रहे। जहाँ देखो अपनी चला रहे, लड़का खुदे ओपत के बुला रहे। चलो, इनने लड़कन की सुना दी, हम बिटियन की सुनाएं। सुना दो। अच्छे हल्ला करके कहो कि तो सुनाओ। अब बिटियां का करती? का? कि ऑनलाइन कर रही हैं लड़कन से सेटिंग। आ जाओ बाप को कॉल। हम कह रहे फेसबुक, व्हाट्सएप, हेलो, हाय। आई टूपू। हाँ। हाँ, जाने जो का कहे आई टूपू। अब वो हम नहीं जाने, वो तुम जान गई हो। हाँ। कि ऑनलाइन करती हैं लड़कन से सेटिंग और 12 बजे रातन नों खूब करें चैटिंग। और वीडियो कॉल लगा के कैसे करत कि चूमा घाई थोतरिया बना रही। देखो। जय हो। ज्यादा झूठी कह रहे हैं, ऐसे नहीं। अच्छा, बनाते। ईमानदारी बता, जो सेल्फी कैसे ले? ऐसे लई जात। ऐसे नहीं लेते, मैं ऐसे, फिर देखो। सो चूमा घाई थोतरिया बना रही, ऐसे लिपस्टिक लगा रही, खुद लड़का पटा रही, ऐसे लिपस्टिक लगा रही। और सुनो। हाँ। एक ही दिक्कत नहीं है, बहुत सी चीजें हैं। अच्छा। अरे कपड़न खां देख काए मर रहे हो छैला। अब मरे नहीं तो का जे, आधे डखौआ से कड़े दिखा रहे हैं। देख, कितने दिख रहे हैं, बढ़िया, देखो कितने अच्छे तो लग रहे हैं। और एक। ऐसे लग रहा है जैसे मुझे वो पहरे हो मच्छरदानी। गड़ेलू। तुम अब जानत नहीं है। दोई बगले गड़ेलू सी कड़ी। अब आदमी जा सोच रहा है कि जब गड़ेलू, चलन है, जो चलन है। आदमी जा सोच रहा है कि जब गड़ेलू ऐसी हैं तो चीमरी कैसी हुइहैं। तमाम गोड़े। के कपड़न खां देख काए मर रहे हो छैला, कपड़न खां देख काए मर रहे हो छैला। हम कहत बिटियन खां ना बनाओ अपनी लैला। तो कहन लगत हमारी लैला आए, हम मजनू आए। और का? सो काए अपनी गोद में सुला रहे। हम कह रहे, जैसे ही बुलाएं, कह रहे, बाबू तनक लेट जाओ पहले। सो काए अपनी गोद में सुला रहे, लड़का खुदे उपत के बुला रहे। काए अपनी गोद में सुला रहे, लड़का खुदे उपत के बुला रहे। तुमने लड़कन की कह दी, हम तुम्हारी बताएं? बता दो। चढ़ रही है जवानी सो रहो नैया काबू। अच्छा। अरे चढ़न लगी जवानी सो रहो नैया काबू। अरे लड़कन से कह रही जानू सोना बाबू। सही है क्या? कितना अच्छा तो नाव कह रहे, बताओ, सोना और बाबू। वो तो बाबू। पटाखा, बम, आइटम। जही से तो सुधर जाओ, ना तो हम के कीड़ा पर के मरोगे। अरे इनने नशा डारे कई लड़का सी दे, अरे इनने नशा डारे कई लड़का सी दे, और आमन की कह के जे बताती कलींदे, आमन की कह के जे बता रही कलींदे। काहे हमारे घरे कछुआरो लगो के हम आम बता रहो, कलींदे बेच रहे। सब्जी मंडी के धरी पूरी। बिल्कुल। और का? कलींदे, टमाटर। हाँ। तुमने कछु नहीं रख पाओ। हम तो एक केलन की घाल ले आए थे। ओई में से दो केरा जाने कौन मन के हो गए। हैं? सो लड़कन खों उल्लू बना रही। हाँ, लरकन को उल्लू बना रही, यही से लाली लगा रही। बिटियन के दिल ना बुलबुला रहे, लरका को देवपत के बुला रहे। बिटियन के दिल ना बुलबुला रहे, लरका को देवपत के बुला रहे। बिटियन के दिल ना बुलबुला रहे, लरका को देवपत के बुला रहे। बिटियन के दिल ना बुलबुला रहे, लरका को देवपत के बुला रहे। अच्छी लगे? और का? अरे हम लेकिन जो तो फिल्मी दुनिया वाले कह रहे, हम का कह रहे, अच्छा, सुनो। तुम्हें कछु और कहने? और का? का कहने? हम, मतलब, बुंदेलखंड है तो बुंदेलखंड में। हाँ, हमने जानी तुम इंग्लैंड से भी आई। नहीं, ऐसा कुछ नहीं। बक्कुआ है सन्नी देओल, सन्नी देओल। क्या कह रहे हैं? ज्यादा ना कतरे आओ। कि क्या खूब लगते हो, बड़े सुंदर दिखते हो। बस, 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 ई के आगे नहीं कहो, नंतर हम मंच छोड़ दें। और हमने अगर मंच छोड़ दई तो हम पकड़ाई दें, सौ को धरवई है। लेकिन क्या हुआ सुनो कि तुम अच्छे लग रहे थे जब ओपनिंग रहे थे। अबे तुम्हें गुच्चो नहीं हुज्जे कांटो। सुबह तुम्हें अच्छे लग रहे। अच्छा। कि तुम अच्छे लग रहे थे जब ओपनिंग रहे थे, तुम अच्छे लग रहे थे जब ओपनिंग रहे थे। इतने अच्छे लग रहे थे कि हम का बताएं। अच्छा। और का, बहुत। और तुम हमें है तो कबे अच्छी लग रही थी? कबे बताओ? बड़ी अच्छी लग रही थी। अच्छा। जब भुनसारे, बहुत अच्छी लग रही थी। अच्छा। और का, जब तुम दौड़ लगा रही थी भुनसाए, पीटी करती थी, 1 2 3, 1 2 3। बड़ी अच्छी लग रही थी, भुनसारे भग रही थी। बड़ी अच्छी लग रही थी, भुनसारे भग रही थी। लेकिन सुनो तो। हाँ। एक बात और है। का? बहुत बुराई लगी थी लेकिन वहाँ हमें। अच्छा, बात बुराई लगी थी। और का? अच्छा। और सुनो। संगे हत्ती दई दुखाई, हेरत हत्ती तुम ताई। ये वो हत्ती? दई दुखाई। वो हत्ती? और दई दुखाई। संगे हत्ती दई दुखाई, हेरत हत्ती तुम ताई, मोरे नैन मचल रहे थे। क्या बात है भूरी? देखो तुम ऐसा ना करो, ठीक है? संगे हत्ती दई दुखाई, हेरत हत्ती तुम ताई, मोरे नैन मचल रहे थे। ओ मेला की गलियन में राजा आंगल पछल रहे थे। अच्छे लग रहे थे जब ओपनिंग रहे थे। अच्छे लग रहे थे जब ओपनिंग रहे थे। और ये 500 रुपए का पुरस्कार सुनील राजपूत, कल्लू माते बरल कमेटी अध्यक्ष, बहुत बहुत धन्यवाद है। आइल बानी तोहरा गलिया, केने बाड़ू हमर ललिया, देखो ना यारा बाके, कैसन भइल बा हुलिया। ए बढ़ता बेचैनी ए दादा, मुश्किल भइल बा जीना। ले ले पुदीना, हाँ, हाँ, हाँ। ले ले पुदीना, ले ले पुदीना, ले ले पुदीना गोरिया के हसीना। देखिए, हमारी जो ये माता बहनें आ गई हैं, तो भैया हम चाहूंगा कि भैया सभी लोग बैठ जाएं। हमारी माता बहनें भी आ गई है पीछे, उनको भी सुनने दे, देखने दे। सभी लोग बैठ जाओ, निवेदन है बार बार, करबद्ध निवेदन है सभी। सभी लोग बैठ जाएं। तुम बहुत दिनन में आए, हाँ आए, अब जइयो राजा जिद ना करें जवारे, अब जइयो राजा जिद ना करें जवारे। देखो, अब तुम जइयो ना, हमें बहुत बुरा सभी लोग बैठ जाएं। हमारी चूंकि माता बहनें आ गई हैं, उनको भी देखने दो, सुनने दो, आनंद लो सभी लोग। भैया, हेलो, भैया, कमेटी से निवेदन है भैया, अपनी अपनी मोटरसाइकिलें रोड पर पहुंचा दें। हाँ। और 500 रुपया हमारे बरल के प्रधान जी केशव सिंह राजपूत जी की ओर से प्राप्त हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद है प्रधान जी के लिए। सुनो। हाँ। तुम बहुत दिनन में आए, हाँ आए, अब जइयो राजा जिद ना करें जवारे, अब जइयो राजा जिद ना करें जवारे। लेकिन एक बात बोलें? हाँ। दिल से बोलना, ठीक है? हाँ, दिल से बोलो, मुंह से नहीं कहिए। ऐसी बातें काहे करत हो हमसे? बोलो, बोलो। राजा भूलो ना तुम्हें, चलो जीने हमें। अच्छा। और क्या? राजा भूलो ना तुम्हें, चलो जीने हमें, सब घर के सो गए थे। अच्छा। और क्या? राजा भूलो ना तुम्हें, चलो जीने हमें, सब घर के सो गए थे। और रचना की बातन में राजा ऐसे खो गए थे। तुम अच्छे लग रहे थे, जब अपने लग रहे थे। अच्छे लग रहे थे, जब अपने लग रहे थे। अच्छे लग रहे थे, जब अपने लग रहे थे। रोड पे पहुंचो, रोड पे। हेलो, हाँ दुर्गा, रोड पे, रोड पे, रोड पे। कट पे, कट पे, रोड पे, रोड पे। रोड पे, रोड पे। रोड पे पहुंचो, रोड पे। और भैया, सभी कमेटी से निवेदन है कि मोटरसाइकिल ले लेके अपनी पहुंच जाओ ब्रिज की तरह। भैया राममलन, संतोष। विधायक जी कुछ ही पलों में हाँ, रोड पे पहुंचना भैया। पधारने वाले हैं। कल्लू माते, तो सभी से निवेदन है कि हमारे विधायक जी के स्वागत के लिए पहुंच जाएं ब्रिज के पास। हम तुम्हारी बातन में नहीं आए। काय? एक दिन भैया ने हमारे संग इतनी बड़ी गद्दारी करी। कछु नहीं करी। काय? एक दिना ले गई पुटिया के। अच्छा। अरे एक दिना लो गई पुटिया के, झूठो करूँ इशारा, मारे बारह बारह, मारे बारह बारह। तेने वो तो आदमी ने हमें बारह बारह मारे थे, अबे उलझरे करे आई नहीं। नहीं मारे, झूठी कह रहा, ठीक है। हाँ, हमारी इतनी बुराई गत करी भैया, इन दोई लोग लुगाई ने। एक दिना लो गई पुटिया के, मोखो करूँ इशारा, मारे बारह बारह, मारे बारह बारह। Hello, hello. विधायक जी को आलन। ब्याह होके आओ। हाँ। कहे हल्के में ब्याह हो गओ तो। तो हमने कि चलो कम से कम ढंग के नहीं मिले, कछु काम तो करें। तो हमने राजा से कही, और भाव का? का? अरे खेलत ना ढंग से कबड्डी, अरे खेलत ना ढंग से कबड्डी, सो सैया मिलो मोखा डेढ़ हड्डी। खेलत ना ढंग से कबड्डी, सैया मिलो मोखा डेढ़ हड्डी। हम डेढ़ हड्डी हैं। और का, कछुआ ही काम नहीं कर पाउत तो। मोखो, अरे मोखो लुगाई मिली ओवर, मोखा लुगाई मिली ओवर, देखत में लगबे बुलडोजर। मोखा लुगाई मिली ओवर, देखत में लगबे बुलडोजर। बुलडोजर नोई मिली, जा कहो कितनी सुंदर मिल गई तमाओ ब्याह। अगर तखैया पे तोल दें तो हमारा पलवा आसमान में पहुंचे। हैं? बिल्कुल, मतलब इतने कमजोर हो तो। और एक नहीं, दो ही जनी। अच्छा। अगर जे क्विंटल तो जे महा क्विंटल। हैं? क्विंटल मोटल नहीं है, जा कहो इतनी अच्छी मिल गई, काय से? काय? मोरी जवानी मछों जैसो छत्ता, मोरी जवानी मछों जैसो छत्ता। अब तुम देखते ही नहीं है कि हमारी कैसी लग रही, बस तुम्हें जो दिखा सके मोटी है। हमें तो अब भैया ड्राइवर को तो पहला बस देखने हैं कितनी बड़ी है। हाँ, बिल्कुल। आंखें मीच के चलावे बेच जे काऊ के पुरानी गड़ गई। एक बार दिल से तो देखो कितने सुंदर हैं। मोरी जवानी मछों जैसो छत्ता, सैया मिलो मोखा सूखो सो पत्ता, राजा मिले मोखा सूखो सो पत्ता। सो मरुगा धरो है पिसड्डी। हम कह रहे जा लगत के जाने आज जात के कल। अच्छा। अरे मरुगा धरो है पिसड्डी, सो राजा मिलो मोखा डेढ़ हड्डी। राजा धरे हैं पिसड्डी, सैया मिले मोखा डेढ़ हड्डी। अरे बाप ने जा ढूंढी मोखों ऐसी दो लज्जा। बाप की गलती है, हमारा बाप गओ तो देख बे, हम जाते तो हम कहते हमें नहीं कराउने ब्याह। ब्याह ही नहीं हो रहा तो तमाओ तो जा गओ, 30 साल में तो ब्याह भओ। अरे वो हम कराउत नहीं हते। हाँ। वो तो हमार हो जातो 15 ही साल में। देख रहे नहीं की शकल है, कोऊ ना करतो तुमसे। अच्छा। हाँ। बाप ने जा ढूंढी है ऐसी दो लज्जा। वो कैसे लगत? कैसे? कि स्कूटर में लगो होए ट्रैक्टर को पज्जा, स्कूटर में लगो होए ट्रैक्टर को पज्जा। के हम नैया ई की बरोबर, ए हम नैया, ए हम नैया ई की बरोबर, देखत में लगबे बुलडोजर, मिल गई दुलैया जा ओवर, देखत में लगबे बुलडोजर। लेकिन राजा, हमारी सुनो। हाँ। हम हकीकत कह रहे, वो तो हमारे बाप मताई ने कही कर लो, हमारे तो घर में जो नहीं चलत, लेकिन हमें तो कैसो चाने तो, चाने हतो तो हमें मन को छोरा, चाने हतो तो हमें मन को छोरा, ओ मों भर के कोरा। तमाए ते तो खावे को नहीं है। अच्छा। ए मों भर के कोरा और ओढ़बे पिछोरा, मों भर के कोरा और ओढ़बे पिछोरा। सो किसना लगत मैं तो बड्डी, ए किसना लगत मैं तो बड्डी, ओ सैया मिलो मोखों डेढ़ हड्डी। अरे खेलत ना ढंग से कबड्डी, किसना मिलो डेढ़ हड्डी। खेलत ना ढंग से कबड्डी, सैया मिलो लगबे बुलडोजर, मोखों मिली है जा ओवर, देखत में लगबे बुलडोजर, मिल गई लुगाई जा ओवर, देखत में लगबे बुलडोजर। और हमारे बीच माननीय श्री हिंदुस्तान में बड़ी खुशी है और गर्व की बात है हमारे लिए कि अयोध्या धाम बन चुका है। हेलो। और राजा जी से कहना है कि थोड़ा गहराई में जाएं, क्योंकि आनंद मिले हमारी जनता को, उत्सुक है आपके भारी। थोड़ा समय लगेगा गहराई के लिए, एक भगवान का भजन हो जाए, क्योंकि हमारे मुख्य अतिथि विराजमान हैं। हेलो। हाँ भैया, हमारी भांडर की टीम हो भैया, तो आ जाए मंच पे भैया, भांडर वाले। अरे भैया, भांडर वाले संदीप राजपूत आ जाएं और सब लोग। और संचालक महोदय अगर आदेश करें तो हम शुरू करें। तो खुशियां गली गली में, हाँ खुशियां गली गली में और हर्षित सभी हैं मन में। वो क्यों? कि बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में, बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में, बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। आज हिंदुओं के लिए बड़े गौरव की बात है, आज हिंदुस्तान में खुशियां हैं। क्यों? हाँ, खुशियां गली गली में, खुशियां गली गली में और हर्षित सभी हैं मन में, बैठे हैं। जय हो। दोनों हाथ खड़े करें सभी लोग। कौन कौन मानता है राम जी को? दोनों हाथ, तालियां बजनी चाहिए। हो बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में, बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। जय हो। इस दिन का इंतजार कई वर्षों से था हमको। क्यों? कितने हुए हैं कुर्बान श्री राम गाते गाते। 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 मंदिर यहीं बनेगा, बोले वो जाते जाते। मंदिर यहीं बनेगा, बोले वो जाते जाते। और कह गए क्या? क्या? कि आनंद ही मिलेगा, आनंद ही मिलेगा रघुबर के बस चरण में बैठे हैं। जय हो। बैठे हैं, दोनों हाथ खड़े। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। जय हो। हिंदू धर्म को देखो खुशियों की लहर लाए। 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 जब से इस सत्ता में अरे मोदी और योगी आए। जब से इस सत्ता में मोदी और योगी आए। और जब मोदी जी और योगी जी आए हैं तो जयकारा आज गूंजे, हाँ जयकारा आज गूंजे, देखो धरा गगन में। और जयकारा क्या? क्या? सभी लोग बोलेंगे जय जय श्री राम। जय जय श्री राम। तो जयकारा आज गूंजे, गूंजे। हाँ, जयकारा आज गूंजे, हाँ देखो धरा गगन में बैठे हैं। जय हो। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन में। बैठे हैं अवध बिहारी अपने ही अवध भवन। मुकाबलो होने हैं फाइनल। अरे का। आज ही हो जाए आर को पार। लेकिन तुम ना जीतो, आज तो हम ही जीते हैं। आज तो हम इतने खुश हैं, इतनो बढ़िया समय आ गओ भैया, इतनो बढ़िया समय आ गओ कि बड़ी खुशी की बात है। काय? काय? कि अच्छे दिन अब आ गए भैया, अरे अच्छे दिन अब आ गए भैया, सो सुन लो बात हमाई। तो अगर हमाई लेन अच्छी लगे कि हाँ सही दिन आ गए तो तालियां बजाइयो। काहे कि पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। जय हो, ताली बजाओ, ताली बजाओ सभी लोग। सीमा हैदर को नाम सुनो। हाँ, अच्छी तालियां बजाओ ना जोर से, ठीक है? तो पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। अच्छे दिन अब आ गए भैया, सुन लो बात हमाई। और पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। और कैसे आ गई? अरे मोबाइल से हो गओ प्यार। जय हो। हेलो। कैसे हो गओ? कैसे हो गओ? अरे पबजी खेलो हो गओ प्यार। अरे ताली बजाओ। पबजी खेलो हो गओ प्यार, सो कर गई सीमा बॉर्डर। हाँ। अरे पबजी खेलो हो गओ प्यार, कर गई सीमा बॉर्डर पार। जिते हो चुखैया नहीं कर पाउत, बॉर्डर के पार खरगोश नहीं आ पाउत, लेकिन सीमा आ गई वो संगे के मोड़ई मोड़ा संगे चार, मोड़ई मोड़ा संगे चार, मोड़ई मोड़ा संगे चार। सो पबजी खेलो हो गओ प्यार, सीमा कर गई बॉर्डर पार, संगे मोड़ई मोड़ा चार, संगे मोड़ई मोड़ा चार, संगे मोड़ई मोड़ा चार। और जब मोड़ई मोड़ा हमने देखे सचिन के संगे, तो हमने लिख दई का? का? कि बिन मेहनत को पापा बन गओ हो। बताओ, ना गुरबेसवार के लड़ुआ बनवाउने आए, ना अस्पताल में भर्ती, ना अल्ट्रासाउंड, इकट्ठे चार राउंड। हाँ। अरे बिन मेहनत को पापा बन गओ, ऐसी किस्मत पाई। धन्य है सचिन। हैं? अरे बिन मेहनत को पापा बन गओ, ऐसी किस्मत पाई। पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। पाकिस्तान से बम आउत ते, अब आ गई लुगाई। लेकिन सुनो, हाँ। यही से तो बात लाइन बहुत चल रही, तुम्हारा की लाइन है। कौन? तुम्हारा की आए। कैसी? कि अपने लवर को धोखा दो, अरे अपने लवर को धोखा दो और मुझे भी डार्लिंग मौका दो। अपने लवर को धोखा दो और मुझे भी डार्लिंग मौका दो। एक लाइन और चल रही, तुमने नहीं सुनी? नहीं। मेरी जिंदगी से जाने का क्या लोगे तुम? हमने कही इनसे का, अरे या घी के संगे मठा ले हो तुम। और अरे या घी के संगे मोरे भैया, बोलो का कह रहे? 100 रुपए का पुरस्कार पुष्पेंद्र भांडर की तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। अरे या घी के संगे मठा ले हो तुम, या 2 एकड़ को पठा ले हो तुम, या 2 एकड़ को पठा ले हो तुम। सही सही बता दो अनीता हमें। हाँ। अरे सही सही बता दो अनीता हमें। हाँ। हाँ। मोरे टपरा में आबे को का ले हो तुम, मोरे टपरा में आबे को का ले हो तुम, मोरे टपरा। लेकिन सुनो राजा। हाँ। और ये 500 रुपए का पुरस्कार। शाबाश। दीपेंद्र राजपूत भांडेर, समस्त स्टाफ की तरफ से बहुत बहुत धन्यवाद है। और 500 रुपए का पुरस्कार हमारे सम्माननीय लला राजपूत दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। के रहे हमारे टपरा में आवे को का लेओ, बिल्कुल आ जाते, लेकिन तुमने देर कर दई, काहे से? काहे? ओ देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। ओ आसिन दिल का साथ ना छोड़ा, ऐसे हम घबराए तो। आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। ए ढोलकिया, ए ढोलकिया, ए ढोलकिया उरई से लाएंगे, रात भर गुमकी लगाएंगे। ढोलकिया उरई से लाएंगे, रात भर गुमकी लगाएंगे। लेकिन सुनो, राजा। और 100 रुपए का पुरस्कार भूपेंद्र राजपूत धमोगढ़ की तरफ से बहुत बहुत धन्यवाद है। ओ जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। जा तो और कोई से कहो, लेकिन तुमसे। हाँ। ए रड़ूगा अनाड़ी तुम हो पक्के कबाड़ी, और नशेड़ी जुआड़ी तोरी सोच है उभाड़ी। सो कहूँ नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ, कहूँ नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ, कहूँ नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ, कहूँ नहीं लगने लागे तुम्हारी पिंदऊ। ए! का? तुम पर गई मोटी ताजी, हम खंखड़िया। तुम पर गई मोटी ताजी, हम खंखड़िया। इतने तो हो जाए। और हम लगत बछेऊ से, तुम लगती पड़िया। ए! पड़िया लग रहे। अरे का? और 100 रुपए का पुरस्कार संतोष मुखिया बरल की तरफ से आए, बहुत बहुत धन्यवाद है। अनीता। जाको कितने अच्छे हैं, फिटफाट हैं अबे। तुम मरे जा रहे। अरे जे तो धरी मोटी ताजी, हम हैं खंखड़िया, हम लगत बछेऊ से, जे लगती पड़िया। अरे पोंछ लो अपनी नाक, ए भग जा घिनऊ। हेलो। ए! हाँ राजा। तुम्हारी उज्जो घिनट्टा। अरे पोंछो अपनी नाक, अरे भग जा घिनऊ, मोखों मारत आँख, भग जा घिनऊ, पोंछो अपनी नाक, भग जा घिनऊ, मोखों मारत आँख, भग जा घिनऊ। बहुत बुरा। हमसे पिंदऊ कह रही थी, पिंदऊ। बहुत, बहुत घिनापन को जवाब, जो घिनापन को ना गाओ। लेकिन सुनो, हाँ। बताओ अब नाक मा कौन को निकर गए अभी जमाने? हमने पिंदऊ दिखा रहे, पिंदऊ। आओ, तुम एक नंबर के पिंदोला। ओ कभी हमको पटा लिया, कभी इसको पटा लिया, ये हकीकत बात है। कभी हमको पटा लिया, कभी इसको पटा लिया, ये राजा ने धंधा बना लिया, बहुत सा पैसा कमा लिया, ये राजा ने धंधा बना लिया, बहुत सा पैसा कमा लिया। कभी इसको मठा दिया। हमारे तक ना भैंसें पली। कभी उसको भटा दिया। ये बांटा दे रही थी। हाओ। झूठी। कभी इसको मठा दिया, कभी उसको भटा दिया, ये गोरी ने एक बब्बा पटा लिया, बब्बा पटा लिया। लेकिन सुनो। और 1001 रुपए का पुरस्कार। वाह। सुनील राजपूत, कल्लू माते बरल, बबलू राजपूत, इनका कहना है कि राजा साहब हमारे नाम में भी कुछ कह दें। लेकिन सुनो राजा। हाँ। इनकी तो ऐसी आए। क्या? और हकीकत बात, मजा आए तो हल्ला करने के पी लई सो एन चढ़ी। हम कह रहे इतनी दारू पियत के का बताए। ओ पी लई सो एन चढ़ी, नाली में घुसी मुड़ी। पी लई सो एन चढ़ी, नाली में घुसी मुड़ी। पुलिस आई, पुलिस आई, सो कर दो गुड़ी मुड़ी, राम दई कर दो गुड़ी मुड़ी। पुलिस आई, सो कर दो गुड़ी मुड़ी, राम दई कर दो गुड़ी मुड़ी। ए! हाँ। जे गोरी फूलत फिरी, झूला में झूलत फिरी, जे गोरी फूलत फिरी, झूला में झूलत फिरी, हमसे बिदी महीनन कूलत फिरी, महीनन कूलत फिरी। लेकिन राजा। हाँ। गोबर के बने हो तुम। ओ, गोबर के बने हो तुम, तुम्हें कंडा बना दूंगी। और जब दिल चाहेगा, अरे जब दिल चाहेगा राजा, तुम्हें चूल्हे में अड़ा लूंगी, तुम्हें चूल्हे में अड़ा दूंगी, तुम्हें चूल्हे में अड़ा दूंगी। ए, रुक जाओ, रुक जाओ रे। चूल्हे में अड़ा दियो हमें। हओ, बार दें। घूरे में गड़ी हो तुम। अगर हम गोबर के बने, तो गोबर के तो फेंको जात। तो घूरे में गड़ी हो तुम, मंदिर में चढ़ा देंगे। मंदिर में भी चढ़ा सकते। अच्छा। जब जी चाहेगा कुत्तों से। का कही? का कही, का कही तुमने? का करवा देओ कुत्ता? हमने वे कछु कही है? नहीं कही, कहो। कछु तो नहीं कही। कहो। कि का कही? घूरे में गड़ी हो तुम, मंदिर में चढ़ा देंगे, और जब जी चाहेगा कुत्तों से। जो काया है, काओ काया है जो? कुत्तों से कटा देंगे जब जी चाहेगा, कुत्तों से कटा देंगे। लेकिन आज इतना तो पतो चल गओ, हकीकत बात है का कि तुम महा कबाड़ी हो। हकीकत बात कि तुम महा कबाड़ी हो, जे आजई जान गए। ओ बज्जा जे बंदूक माँ धरियो। कि तुम महा कबाड़ी हो, ओ हम आजई जान गए। ए तुम महा कबाड़ी हो, ओ हम आजई जान गए। सो औकात है का तोरी, ए औकात है का तोरी, जे सब पहचान गए। औकात है का तोरी, जे सब पहचान गए। हम सही समझत ते तुम्हें, हम तो हैं। तुम तो बीमार खड़ी। हेलो, हेलो, रुक जाओ। का बच्चा, करवाएं कि नहीं करवाएं? अरे यार, नाटक नहीं करवाओ यार फालतू को। कि हम सही जानत ते तुम्हें, ए, हम सही जानत ते तुम्हें, तुम तो बीमार खड़ी। सब जान गए तोखों, तुम पक्की। का? का, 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 का? सब जान गए तोखों, पक्की होशियार खड़ी। सब जान गए तोखों, पक्की होशियार खड़ी। लेकिन सुनो राजा। हाँ। तुम कह रहे होशियार, लेकिन तुम कैसे हो? जय सिंह राजा है मुसरिया, ओ जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन के मोटे करिया। तो तुम्हारे बाप को नहीं खा रहे, तुम खा लो। हैं? आओ। जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन को मोटो करिया, फिर भी ठोकर लगाएंगे। कि जय सिंह राजा, हाँ जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन को मोटो करिया, फिर भी ठोकर लगाएंगे। आइटम, आइटम, आइटम दो दो लेके आए, राजा धूम मचाएंगे। आइटम दो दो लेके आए, हम तो धूम मचाएंगे। हेलो, क्या बात है? राजा। हाँ। हो क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हो क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, ए हमें तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे, छुप छुप के रोया करते थे। ए, तम काओ कछु? आ जाओ, थोड़ी अंगाई खिसक आओ। दो ही जनी आ गई, देखो अब अकेले हम हैं, जोरदार तालियां बजाओ ने। काय? लेकिन क्या हुआ है, सुनो तो। हाँ। ठसक में कौन की भूलो? अरे! ठसक में कौन की भूलो, ते फिर रओ फूलो फूलो। ठसक में कौन की भूलो, जो फिर रओ फूलो फूलो, धर देहैं गलुआ दोई फोर के। ठसक में कौन की भूलो, जो फिर रओ फूलो फूलो, धर देहैं गलुआ दोई फोर के। अरे रे मोरी दो दो लुगाई, अरा रा मोरी दो दो लुगाई और दोई भैंसन की नाई। सुनो राजा, उठा के फेंक दे मंच पे से, अगर अबकी रात तुमने भैंस कह दई तो। रासा बनवाओ चाह रहे तुम अपनो। हाँ, तुम जोन चाहे बना दो, रासा बना दो, चाहे रापी बना दो। हमें टेंशन नहीं है, हम नहीं डरात। अच्छा। हाँ? आज नहीं बच रहे तुम। अरे रे मोरी दो दो लुगाई, दोई भैंसन की नाई, बित गओ अकेलो राजा दोई में। अरे रे मोरी दो दो लुगाई, दोई भैंसन की नाई, बित गओ अकेलो राजा दोई में। हेलो। लेकिन, हेलो। और लेकिन राजा। सुनो तो, 100 रुपया छोटे राहुल नंसिया और भूरे राजपूत और 100 रुपये का पुरस्कार अभिषेक राणा बरन रवि किंग, 200 रुपये का पुरस्कार कैलाश राजपूत करगुआ, कल्लू राजपूत चक्की वाले बरल। बहुत बहुत धन्यवाद है। काय सुनो तो। हाँ। जाके कह रहे हमारी दो दो भैंसे, मतलब लुगाई हैं दो दो। हाँ। लुगाई। लेकिन तुमनो तो नहीं है, लेकिन हमनो ऐसी चीज है। का चीज है तुमनो? ए चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका। समझे? ए चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका। ओ, अबे तो छोड़ो। हाँ। ओ, गर्मी में ले रहे मजा गाँव के। तो मटका धरे। और का पियाऊ लगा तम गर्मियन में? तम अगर मटका धरे, हाँ। तो हम कह दें। कह दो। जला के देखो लंप है, हमाओ भी हैंड पंप है। लेकिन आजकल तो बोरिंग से आउत पानी। मटका वही हैंड पंप के भरे जात। अच्छा। उनमें कौन वो झेरे या फूटत? ए, ले जा मंडारी। कि जला के देख लंप है, हमनो भी हैंड पंप है, केहू भरा दई हमने गुंड है। और हाँ। हमारे मटकन की खासियत सुनो। बताओ। के मटका बड़े बारे हम तो धरें और उनकी अलग से व्यवस्था करें। अरे मटका बड़े बारे हम तो धरें और उनकी अलग से व्यवस्था करें। और साफ करत उनका हम रोजऊ भरें, साफ करत उनका हम रोजऊ भरें। और ढाके रत हमका, ढाके रत हम उनका कपड़ा तरें। अच्छा। का जैसे कि गरम पानी ना हो जाए, ऊपर से ठंडो कपड़ा, हाँ, ठंडो कपड़ा ढाए रहत। हाँ, हाँ। सो चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका, गर्मी में ले रहे मजा गाँव के। हेलो, हमारे छोटे भाई प्रहलाद राजपूत उर्फ लल्ला अटरिया यहाँ आएं और बैठें। ओ मटकन पे हाथे ना कोनो धरत, टोंटी में हो शीतल जल है कड़त। आहा। टोंटी दा है मटका बड़ी है। आज का गिलास, और का गिलासन को तो काम ही नहीं है। कि मटकन पे हाथे ना कोनो धरत, टोंटी में हो शीतल जल है कड़त। ओ पी लेते जो को मन है भरत, पी लेते जो को मन है भरत, किसना का तन मन में साता परत। चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका, गर्मी में ले रहे मजा गाँव के। और अब एक डीजे में बहुत गाना चलो बीच में कि मुर्गा मोबाइल बोले कक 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 कक। अच्छा, मुर्गा डांस की ने सुनो। जब मुर्गा डांस डीजे पे बजत तो जीजा फूफा ऐसे नचत जैसे मुर्गा इनके भीतरे पड़ गओ हो। कैसे? कि मुर्गा मोबाइल बोले कक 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 कक। ऐसे ही नहीं नचत? हाँ। अगर सारे की बारात जा रही हो, मुर्गा डांस बज रहा हो, तो जीजा बिल्कुल मुर्गा बन जात। कैसे? कि मुर्गा मोबाइल बोले। बिल्कुल मुर्गा जैसे लग रहे तुम, तुम्हारी शकल मुर्गा जैसी लग रही है। अब भाई तुम्हें और कछु नहीं लगे। हम एक दिन छत पे परे थे, बारात नेचे हो कड़ी, मुर्गा डांस बज रहा तो 8-10 दरुआ Cock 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 Cock. हमने यार बंद करो। बनिया जी आए, मुर्गा डांस, मुर्गा डांस, बजाओ, Cock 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 Cock. हमने तुरंत ही पेन कागज उठाओ और अपनो दूसरो जानवर को डांस बनाओ। हमने मुर्गा नहीं, अब दूसरो जानवर नचे। कौन सो? के खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो। अरे खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो, बोलो आजा बगल में बो ओ ओ, बो ओ ओ, बो ओ ओ। नहीं, ईमें हंसबे की का बात है? जा उनकी भाषा आय। जैसे अपन तो कोई घूम बुलाओ, सो कहो, "इते आओ।" बोकरा कहना, "बो ओ।" हमें तो ऐसे लगत कि आदमन नो कम, जानवर नो ज्यादा रहत तुम। हम हर चीज की भाषा समझत। कहूँ भैंस है, कहूँ गइयाँ, कहूँ छिरिया, कहूँ सबकी भाषा समझत। बोकरा बुलाओ थे, बोकरा कहना, "बो ओ।" छिरिया कहना, बोकरा, चलो। तो छिरिया, अबे भूख नहीं लगी। सो बोकरा, बो ओ। कबे फिर? छिरिया, फिर कब हम? जब बोकरा खों ज्यादा ताव आयो, का हो, बड़ा माइक लगा दो आज। हम कह रहे, आज फंसो रहतो तो बढ़िया रहतो। और यही बोकरा की ओ ओ पे हुन 500 रुपया अशोक राजपूत अध्यापक कड़ूरा और 500 रुपया राजेंद्र गौतम भांडर समस्त स्टाफ की तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। कि खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो, बोलो आजा बगल में, ओ, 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 ओ। रन दे, ते नहीं बैठी। नहीं, का है, अलग अलग आवाजें रहती हैं। कोनो जैसे हल्को सो बोकरा होए, तना गोर बोलो, बूढ़ो, और बूढ़ो। उमर के हिसाब से बोलत हैं। और का का पाले? हम? सुंगरा कैसे बोलत? सुंगरा नहीं बोल, सुंगरा बोलत कहूँ? वो तो चिक्काइयाँ छोटा दुखी। यही से क्या बोल राजा? हाँ। अरे गोरे बदन पे हाय मोरे राजा। अरे गोरे बदन पे यार कुर्ती कसी कसी, और जोर जवानी यार में तो फंसी फंसी। ए तू चाहे इश्क लड़ा ले, तू चाहे मुझे बुला ले, आऊंगी मैं राजा तेरी मीठी मीठी बातों में, तुझे को सताऊंगी मैं सारी सारी रातों में। अरे नस नस में है यार चाहत बसी बसी, और जोर जवानी यार में तो फंसी फंसी। एक धुन और चली थी अबे बीच में। अरे चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा ले चुन्नी में। अच्छा, कौन कौन ने सुनो जो गाना, ऊपर हाथ उठाओ, हल्ला करके बजाइयो तालियां। अरे चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा के चुन्नी में। चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगा है चुन्नी में। ये मोरो मुन्ना बमकत फिर रहो। अरे मोरो मुन्ना बमकत फिर रहो, दिल अटको इनकी मुन्नी में। बोलो सांचे दरबार की। चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा के चुन्नी। ये कह रहा है, दिल अटको तोरी मुन्नी में। आओ। अरे ओ बसंती। बड़े करारे हाथ हैं रे। आओ, अभी ये नाचेगी। अरे ओ साहबा, लगा तो निशाना घुटकी का। लेकिन क्या हो सुनो? अरे पन्नी में, ए पन्नी में। अगर लाइन अच्छी लगे तो ताली बजा के, हल्ला करके ताली बजाना, ठीक है? पन्नी में, ए पन्नी में, इनने मूत भरो है पन्नी में, ए पन्नी में, ए पन्नी में, इनने मूत भरो है पन्नी में। का अनीता? हाँ। हम जा कह रहे। का? दो चार ऐसी मुलाकातें होंगी, सारे जमाने में बातें होंगी। वो बातें होंगी। ओ इस प्यार से, ओ इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। अरे प्यार हो गया तो तीर दिल के। यार देखो दिल कितना बड़ा हो रहा है। तीर आर पार होगा। और का? और का? लेकिन तुम्हारे देखा चुनी हो रहा हो। आय हाय, आओ राजा, आओ राजा, भाग आओ राजा, सूदे राजा, भाग आओ राजा। जे बिल्कुल रेडी है ठिकाने। हैं? हो कुंडी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा, दाव लगा जम जाओ राजा, तेल और परफ्यूम लगा के लगाओ ताजा ताजा, लगाओ ताजा ताजा। का लगाओ? नहीं तो पूरा तो गा के सुनाओ। सुना तो मैं सुना नहीं पाई। कछु और सुना पाई। देखो, कुंडी मत खड़काओ राजा, सीधा अंदर आओ राजा, दाव लगा जम जाओ राजा, तेल और परफ्यूम लगा के लगाओ ताजा ताजा। का लगाओ? कछु कई बज जा। तुम्हें जो गाना आउत ही नहीं है, ऐसो है ही नहीं है। कैसो है? अरे कुंदी मत खटकाओ राजा, सीधा अंदर आओ राजा। हाँ। अरे कुंदी मत खटकाओ राजा, सीधा अंदर आओ राजा। फूल बिछा परफ्यूम लगा के मूड बनाओ ताजा ताजा। आओ राजा, अरे भाग आओ राजा। ये तो है, लेकिन अच्छा, सुनो। मूड बनाओ ताजा ताजा। और का? अरे बोलो तुम क्या लोगे राजा, लिम्का पियोगे या फिर माजा? अरे बोलो तुम क्या लोगे राजा, लिम्का पियोगे या फिर माजा? लस्सी या फिर नींबू पानी या फिर दूध पियोगे ताजा? अच्छा, ताजा। और का? बोलो राजा, बोलो राजा। नहीं। जय सिंह राजा पक्को लूला। या तो सही कह रहे। जय सिंह राजा पक्को लूला, लिम्का पिए ना। यो सब जाना। सही कह रहे। और का? जय सिंह राजा पक्को लूला, लिम्का पिए ना कोको कोला, तीन खूंट की चीज जमे ना, और हमें जमत है गोला गोला। अब ले आओ गोला, खुआओ गोला, जय बम भोला। लेकिन तुम्हारे बस की गोला खाबो है नइयाँ, काहे से? काहे? अरे बनी बनाई धो गए राजा, ब्याह करा के सो गए राजा। सोई गए। और का? अरे बनी बनाई धो गए राजा, ब्याह करा के सो गए राजा। दुल्हन बैठी सजी सजाई, बेलऊ दूने हो गए राजा, सो गए राजा, सो गए राजा। बोलो रचना जी। हाँ भाई, थोड़ी देर में रुक जाओ, मौसम बना ले। कछु नइयाँ, पटाखा आया घलू। फाइनल खड़े आओ। हेलो। वो तो दूर खल्ला वो कने से आके मंच के नीचे हुआ खड़े आओ। बोलो, बोलो, ते पछाई नहीं है। लेकिन क्या है, सुनो। हाँ। कि अति बहुत हो गई अब तो, कि अति बहुत हो गई अब तो, सैया बेईमान की तो सेवा। पराई लोगन की रे, सेवा करत है दुष्टी पराई लोगन की रे, सेवा करत है दुष्टी पराई लोगन की। अरे हो गई है बूढ़ी गोरी। अच्छा प्रभु। अरे हो गई है मोटी गोरी, तैं तो और बन है। अच्छा। हम पर गए जैसे चिकने चाने टनाटन है। हम पर गए जैसे चिकने चाने टनाटन है। लेकिन ये ऐसी बात नहीं है जैसी तुम कह रहे। काय? हम तुमसे बहुत परेशान हैं, जैसी तुम कह रहे वैसी तो बिल्कुल है ही नहीं ना। ऐसा ही है। ऐसे ही हम बता तो रहे। काय? काऊ खो चुरियाँ, काऊ खो बाला, काऊ खो साड़ी लेत है। और कभऊँ कभऊँ तो कई राणन खो नगद रुपया देत है। तो नगद रुपया देत है, तो नगद रुपया देत है। ऐसे हो तुम। कबे ते हमने नगद रुपया काय नहीं था, हम तुम्हें नगद रुपया दे। कैश के कैश जात। बिल्कुल नहीं। फोन पे करा तब तो। हाँ। काऊ खो चुरियाँ, काऊ खो भाला, काऊ खो साड़ी लेत है। कभऊँ कभऊँ तो कई राणन खो नगद रुपया देत है, नगद रुपया देत है, नगद रुपया देत है। और बताएं? हाँ। ऐसे ना कहेंगे तो हमारा दिल बैठ जाता है। तुम्हारा दिल भी बैठा है। और क्या बैठा बताओ? कभऊँ कभऊँ तो कई राणन खो नगद रुपया देत है, तो नगद रुपया देत है। हाँ। बाजी लगाए फिर लो, बाजी लगाए फिर लो, जुगाड़न में जान की सो, सेवा करत है दुष्टी पराई लोगन की रे, सेवा करत है दुष्टी पराई लोगन की। हम जा कह रहे। का कह रहे? जोन हम दूसरी लुगाइयन नो जात बे अच्छी लगती, तुम अच्छी नहीं लगती। भाई को जो पहला काय? 16 साल की चाने मुखों, तैं तो धनिया गुड़ आ गई। जो बता, ज्यादा नहीं दिखा रहे, ज्यादा नहीं दिखा रहे। अरे 16 साल की चाने मुखों, तैं तो धनिया गुड़ आ गई। मोटी ताजी ने जैसे भई मुइयाँ तोरी बुड़ आ गई, मुइयाँ तोरी बुड़ आ गई। आई समझ में? बिल्कुल नहीं आई, हम तो जा जानत, तुम ही ने तो करो ये तो। अरे मोखों जा मिल गई औरई, हाँ मोखों जा मिल गई औरई, मोरी किस्मत धन्य है। अरे जैसे हैं चिकने हम तो चाने टनाटन है, जैसे हैं चिकने गोरी चाने टनाटन है। कह रहे जैसे हम हैं चिकने वैसे जाने जाने। और 100 रुपए का पुरस्कार लोई राजा की तरफ से आया है, बहुत बहुत धन्यवाद है। और ये 1100 रुपए का पुरस्कार प्रहलाद लल्ला अटरिया प्रधान जी की तरफ से आया है। प्रहलाद लल्ला अटरिया प्रधान। बहुत बहुत धन्यवाद है। तो लंबो नाम। काम ना कभऊ तुम करियो। काम ना कभऊ तुम करियो, ऐसो शैतान को तो दे दे रपाटा पर्दा, फट जाए कान को, ए, दे दे रपाटा पर्दा, फट जाए कान को। बोलो अनीता, माइक दे दो। लेकिन सुनो। और 1001 रुपए का पुरस्कार। सुनील राजपूत, कल्लू माते बरल, बबलू राजपूत, इनका कहना है कि राजा साहब हमारे नाम में भी कुछ कह दें। लेकिन सुनो राजा। हाँ। इनकी तो ऐसी आए। क्या? और हकीकत बात तो मजा आए तो हल्ला करने के पी लई सो एन चढ़ी। हम कह रहे इतनी दारू पियत के का बताए। ओ पी लई सो एन चढ़ी, नाली में घुसी मुड़ी। पी लई सो एन चढ़ी, नाली में घुसी मुड़ी। पुलिस आई, पुलिस आई, सो कर दो गुड़ी मुड़ी, राम दई कर दो गुड़ी मुड़ी। पुलिस आई, सो कर दो गुड़ी मुड़ी, राम दई कर दो गुड़ी मुड़ी। ए! हाँ। जे गोरी फूलत फिरी, झूला में झूलत फिरी, जे गोरी फूलत फिरी, झूला में झूलत फिरी, हमसे बिदी महीनन कूलत फिरी, महीनन कूलत फिरी। लेकिन राजा। हाँ। गोबर के बने हो तुम। ओ, गोबर के बने हो तुम, तुम्हें कंडा बना दूंगी। और जब दिल चाहेगा, अरे जब दिल चाहेगा राजा, तुम्हें चूल्हे में अड़ा लूंगी, तुम्हें चूल्हे में अड़ा दूंगी, तुम्हें चूल्हे में अड़ा दूंगी। ए, रुक जाओ, रुक जाओ रे। चूल्हे में अड़ा दिया हमें। हो, बार दें। घूरे में गड़ी हो तुम। अगर हम गोबर के बने, तो गोबर के तो फेंको जात। तो घूरे में गड़ी हो तुम, मंदिर में चढ़ा देंगे। मंदिर में भी चढ़ा सकते। अच्छा। जब जी चाहेगा कुत्तों से। का कही? का कही, का कही तुमने? का करवा दो कुत्ता? हमने वे कछु कही है? नहीं कही, कहो। कछु तो नहीं कही। कहो। कि घूरे में गड़ी हो तुम, मंदिर में चढ़ा देंगे, और जब जी चाहेगा कुत्तों से जो काया है, काओ काया है जो? कुत्तों से कटा देंगे, जब जी चाहेगा कुत्तों से कटा देंगे। लेकिन आज इतना तो पतो चल गओ, हकीकत बात है का कि तुम महा कबाड़ी हो। हकीकत बात कि तुम महा कबाड़ी हो, जे आजई जान गए। ओ बज्जा जे बंदूक माँ धरियो। कि तुम महा कबाड़ी हो, ओ हम आजई जान गए। कि तुम महा कबाड़ी हो, ओ हम आजई जान गए। सो औकात है का तोरी, ए औकात है का तोरी, जे सब पहचान गए। औकात है का तोरी, जे सब पहचान गए। हम सही समझत ते तुम्हें, हम तो हैं। तुम तो बीमार कड़ी। हेलो, हेलो, हो जाओ। का बच्चा, करवाएं कि नहीं करवाएं? अरे यार, नाटक नहीं करवाओ यार, फालतू को। कि हम सही जानत ते तुम्हें, ए, हम सही जानत ते तुम्हें, तुम तो बीमार कड़ी। सब जान गए तोखों, तुम पक्की का? का, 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 का? सब जान गए तोखों, पक्की होशियार कड़ी। सब जान गए तोखों, पक्की होशियार कड़ी। लेकिन सुनो राजा। हाँ। तुम कह रहे होशियार, लेकिन तुम कैसे हो? जय सिंह राजा है मुसरिया, ओ जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन के मोटे करिया। तो तुम्हारे बाप को नहीं खा रहे, तुम खा लो। हैं? आओ। जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन को मोटो करिया, फिर भी ठोकर लगाएंगे। कि जय सिंह राजा, हाँ जय सिंह राजा है मुसरिया, दोइयन को मोटो करिया, फिर भी ठोकर लगाएंगे। आइटम, आइटम, आइटम दो दो लेके आए, राजा धूम मचाएंगे। आइटम दो दो लेके आए, हम तो धूम मचाएंगे। हेलो, क्या बात है? राजा। हाँ। हो क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हो क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, हमें तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे, छुप छुप के रोया करते थे। तुम कहो कछु। आ जाओ, थोड़ी अंगाई खिसक आओ। दो ही जनी आ गई, देखो अब अकेले हम हैं, जोरदार तालियां बजाओ ने। काय? लेकिन क्या हुआ है, सुनो तो। हाँ। ठसक में कौन की भूलो? सुन रे। ठसक में कौन की भूलो, ते फिर रओ फूलो फूलो। ठसक में कौन की भूलो, जो फिर रओ फूलो फूलो, धर देहैं गलुआ दोई फोर के। ठसक में कौन की भूलो, जो फिर रओ फूलो फूलो, धर देहैं गलुआ दोई फोर के। अरे रे मोरी दो दो लुगाई, अरा रा मोरी दो दो लुगाई और दोई भैंसन की नाई। सुनो राजा, उठा के फेंक दे मंच पे से, अगर अबकी रात तुमने भैंस कह दई तो। रासा बनवाओ चाह रहे तुम अपनो। हाँ, तुम जोन चाहे बना दो, रासा बना दो, चाहे रापी बना दो। हमें टेंशन नहीं है, हम नहीं डरात। अच्छा। हाँ? आज नहीं बच रहे तुम। अरे रे मोरी दो दो लुगाई, दोई भैंसन की नाई, बिद गओ अकेलो राजा दोई में। अरे रे मोरी दो दो लुगाई, दोई भैंसन की नाई, बिद गओ अकेलो राजा दोई में। हेलो। लेकिन, हेलो। और लेकिन राजा। सुनो तो, 100 रुपया छोटे राहुल नंसिया और भूरे राजपूत और 100 रुपये का पुरस्कार अभिषेक राणा बरन रवि किंग, 200 रुपये का पुरस्कार कैलाश राजपूत करगुआ, कल्लू राजपूत चक्की वाले बरल। बहुत बहुत धन्यवाद है। काय सुनो तो। हाँ। जाके कह रहे हमारी दो दो भैंसे, मतलब लुगाई हैं, दो दो लुगाई। लेकिन तुमनो तो नहीं है, लेकिन हमनो ऐसी चीज है। का चीज है तुमनो? ए चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका। समझे? ए चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका। ओ अबे तो छोड़ो। हाँ। ओ गर्मी में ले रहे मजा गाँव के। तो मटका धरे। और का पियाऊ लगा तुम गर्मियन में? तुम अगर मटका धरे, हाँ, तो हम कह दें। कह दो। जला के देखो लंप है, हमाओ भी हैंड पंप है। लेकिन आजकल तो बोरिंग से आउत पानी। मटका वही हैंड पंप के भरे जात। अच्छा। उनमें कोनो झेरे या फूटत। ए, ले जा मंडारी। के जला के देख लंप है, हमनो भी हैंड पंप है, केहू भरा दई हमने गुंड है। और हाँ। हमारे मटकन की खासियत सुनो। बताओ। के मटका बड़े बारे हम तो धरें और उनकी अलग से व्यवस्था करें। अरे मटका बड़े बारे हम तो धरें और उनकी अलग से व्यवस्था करें। और साफ करत उनका हम रोजऊ भरें, साफ करत उनका हम रोजऊ भरें। और ढाके रत हमका, ढाके रत हम उनका कपड़ा तरें। अच्छा। अच्छा। तो जैसे कि गरम पानी ना हो जाए, ऊपर से ठंडो कपड़ा, हाँ, ठंडो कपड़ा डाए रहत। हाँ, हाँ। सो चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका, गर्मी में ले रहे मजा गाँव के। हेलो, हमारे छोटे भाई प्रहलाद राजपूत उर्फ लल्ला अटरिया यहाँ आएं और बैठें। और मटकन पे हाथे ना कोनो धरत, टोंटी में हो शीतल जल है कड़त। आहा। टोंटी दा है मटका बढ़िया। आज का गिलास, और का गिलासन को तो काम ही नहीं है। कि मटकन पे हाथे ना कोनो धरत, टोंटी में हो शीतल जल है कड़त। और पी लेत जो को मन है भरत, पी लेत जो को मन है भरत, किसना का तन मन में साता परत। चलत कई जनन को अटका, धरे हम दो दो मटका, गर्मी में ले रहे मजा गाँव के। और अब एक डीजे में बहुत गाना चलो बीच में कि मुर्गा मोबाइल बोले कक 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 कक। अच्छा, मुर्गा डांस की कीने सुनो। जब मुर्गा डांस डीजे पे बजत तो जीजा फूफा ऐसे नचत जैसे मुर्गा इनके भीतरे पड़ गओ हो। कैसे? कि मुर्गा मोबाइल बोले कक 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 कक। ऐसा ही नहीं नचत? हाँ, ऐसा ही। अगर सारे की बारात जा रही हो, मुर्गा डांस बज रहा हो, तो जीजा बिल्कुल मुर्गा बन जात। कैसे? कि मुर्गा मोबाइल बोले। बिल्कुल मुर्गा जैसे लग रहे तुम, तुम्हारी शकल मुर्गा जैसी लग रही है। अब भाई तुम्हें और कछु नहीं लगे। हम एक दिन छत पे परे थे, बारात नेचे हो कड़ी, मुर्गा डांस बज रहा तो 8-10 दारुगा। हमने यार बंद करो। बनिया जैसे आए, मुर्गा डांस, मुर्गा डांस, बजाओ। हमने तुरंत ही पेन कागज उठाओ और अपनो दूसरो जानवर को डांस बनाओ। हमने मुर्गा नहीं, अब दूसरो जानवर नचे। कौन सो? के खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो। अरे खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो, बोलो आजा बगल में बो ओ ओ, बो ओ ओ, बो ओ ओ। नहीं, मैं हंसवे की का बात है? जा उनकी भाषा आय। जैसे अपन तो कोई बोलाओ, सो कहो, "इते आओ।" बोकरा कहना, "बो ओ।" हमें तो ऐसे लगत कि आदमन नौ कम, जानवर नौ ज्यादा रहत तुम। हम हर चीज की भाषा समझत। कहूँ भैंस है, कहूँ गइयाँ, कहूँ छिरिया, कहूँ सबकी भाषा समझत। बोकरा बुलाउत है, बोकरा कहना, "बो ओ।" छिरिया कहना, बोकरा, चलो। तो छिरिया, अबे भूख नहीं लगी। सो बोकरा, बो ओ। कबे फिर छिरिया, फिर कब हम? जब बोकरा खों ज्यादा ताव आयो, का हो, बड़ा माइक लगा दो आज। हम कह रहे, आज फंसो रहतो तो बढ़िया रहतो। और यही बोकरा की ओ ओ पे हुन 500 रुपया अशोक राजपूत अध्यापक कड़ूरा और 500 रुपया राजेंद्र गौतम भांडर समस्त स्टाफ की तरफ से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है। कि खेतन में बोकरा डोलो, अपनी छिरिया से बोलो, बोलो आजा बगल में, बू, बू, बू। रन देते नहीं बैठी। नहीं, का है, अलग अलग आवाजें रहती हैं। कोनो जैसे हल्को सो बोकरा होए, तना गोर बोलो, बूढ़ो, और बूढ़ो, उमर के हिसाब से बोले, हैं? और का का पाले? हम? सुंगरा कैसे बोलत? सुंगरा नहीं बोल, सुंगरा बोलत कहूँ? वो तो चिक्काइयाँ छोटा दूगी। यही से क्या बोल राजा? हाँ। अरे गोरे बदन पे हाय मोरे राजा। अरे गोरे बदन पे यार कुर्ती कसी कसी, और जोर जवानी यार में तो फंसी फंसी। ए तू चाहे इश्क लड़ा ले, तू चाहे मुझे बुला ले, आऊंगी मैं राजा तेरी मीठी मीठी बातों में, तुझे को सताऊंगी मैं सारी सारी रातों में। अरे नस नस में है यार चाहत बसी बसी, और जोर जवानी यार में तो फंसी फंसी। एक धुन और चली थी अबे बीच में। अरे चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा ले चुन्नी में। अच्छा, कौन कौन ने सुनो जो गाना, ऊपर हाथ उठाओ, हल्ला करके बजा जो तालियां। अरे चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा के चुन्नी में। चुन्नी में, चुन्नी में परफ्यूम लगा है चुन्नी में। ये मोरो मुन्ना बमकत फिर रहो। अरे मोरो मुन्ना बमकत फिर रहो, दिल अटको इनकी मुन्नी में। बोलो सांचे दरबार की। चुन्नी में भाई, चुन्नी में परफ्यूम लगा के चुन्नी में। ये कह रहा है, दिल अटको तोरी मुन्नी में। आओ। अरे ओ बसंती। बड़े करारे हाथ हैं रे। आओ, अब ये नाचेगी। अरे ओ साहबा, लगा तो निशाना घुटकी का। लेकिन क्या हो सुनो? अरे पन्नी में, ए पन्नी में। अगर लाइन अच्छी लगे तो ताली बजा के, हल्ला करके ताली बजाना, ठीक है? पन्नी में, ए पन्नी में, इनने मूत भरो है पन्नी में, ए पन्नी में, ए पन्नी में, इनने मूत भरो है पन्नी में। का अनीता? हाँ। हम जा कह रहे। का? दो चार।